जेठ कर कड़कड़ौआ रौद, दोपहरिया कर बेरा होवत है। सड़क में आदमी के हेठेक मुश्किल। सड़क कर गरम हवा झोलेक नियर से के। सड़क में गनल गुथल आदमी दिसत है। हेठे गोड़ तवके तो ऊपरे से मोड़ गतर लहरे, बेगर छाता कर हिठेक नहीं समरे। सेकरो में जेके जायक दरकार सेके तो जायक हुई, दोसर उपाय का। दुई गो जनाना मर्दाना सड़क में परेशान होवल नियर जात रहे। मर्दाना आगे आगे खांद में बड़का बैग टंगा ले और हाथ में गोटेक बड़ अटैची के धैर के आगे आगे कोकरोम्बो जात रहे। पाछे से ऊंच एड़ी चप्पल पिंधल जनाना गोटेक छोटका बैग के टंगा ले तनिक साड़ी कर फुदकी के उठाए के धीरे धीरे चलत रहे। दुइयो जन पसीना से तरबतर हो जाए रहे। मर्दाना कखनो कखनो अटैची के भुइया में मड़ाए के बैग के तनी हुचकाए के समराए, इन्हें उन्हें देखे खन पाछे बटे उलट के थिताए। एक हाथ से चेहरा कर पसीना के पोछे तले वो जनाना से कहे, चलो धीरे धीरे आगे बढ़ते रहेंगे, कोई रिक्शा भी तो नज़र नहीं आ रहा है, तुमको बहुत दिक्कत हो रही है ना, लेकिन उपाय भी क्या है, शायद आगे रिक्शा मिल जाए। जनाना कहलक कि इतनी गर्मी कि चलने का मन नहीं करता, सांस लेना भी मुश्किल। साड़ी के अचरा से चेहरा के पोछाते कहलक, पसीना से तो हालत खराब, न कोई रिक्शा न कोई टेम्पू। हाव भाव बात व्यवहार से दुइयो नौ दंपति बुझात रहे। मर्दाना अटैची के उठा लें और फिर दुइयो झन धीरे धीरे जायक लागलें। कोनो लखे चौराहा के पीपर गछ ठिन पहुँच लें। अटैची और बैग के मड़ाए के छाइहर में खड़ा होलें। तनी सुस्ताए लागलें और इन्हें उन्हें नजर घुराए के रिक्शा कर आसरा देखे लागलें। शायद कोनो बट ले गोटेक रिक्शा आवेक दिसे। ढेरेक देरी होवत है, मुदा ना गोटेक रिक्शा आवे ना फरके कोनो लाइल दिसे। मर्दाना फिर कहलक कि चलो धीरे धीरे बढ़ते ही रहेंगे, शायद आगे रिक्शा मिल जाए, अधिक देर यहाँ खड़ा रहना ठीक नहीं है, अगर देरी हो जाएगी तो ट्रेन छूट जाएगी, थोड़ी तकलीफ ही सही पर हम लोग स्टेशन तो पहुँच जाएंगे। जनाना ऊपरे पीपर गछ बटे देखते मुंह के बिझगाते कहलक, धत, हमसे तो एक कदम चलना मुश्किल लग रहा है, गर्मी से तो जान निकली जा रही है, पहले ही ना कुछ उपाय कर लेना चाहिए था। मर्दाना कहलक, कौन जानता था कि ऐसा होगा सो, यहाँ तो रोज रिक्शा का भरमार रहता था, आज लगता है सब रिक्शा वाले बनारस चले गए, यहाँ पर खड़ा होकर समय गंवाने से काम नहीं चलेगा, परिस्थिति के अनुसार कुछ तो करना ही होगा, कष्ट ही सही पर धीरे धीरे चलो बढ़ते ही रहेंगे। अच्छा तुम्हारा बैग को भी दे दो, हम ही पकड़ लेते हैं, और ये सिर में तौलिया रख लो तो गर्मी नहीं लगेगा। जनाना कहलक, हमसे इतना धूप में नहीं चला जाता, धूप से तो शरीर झुलस रहा है, ट्रेन छूटे चाहे कुछ भी, धूप में हम अपनी जान देने नहीं जाएंगे, और थोड़ी देर ही सही कोई रिक्शा तो आएगा ही। मर्दाना के स्टेशन पहुँचे ट्रेन पकड़े चाड़े रौद गर्मी कर चिंता नहीं रहे, उकर ले समय कम होते जात रहे, घड़ी टिक टिक करते आगे बढ़ते जात रहे, मुदा गर्मी से कम पहे गोमकाइन से बगरा भी बस रहे। जनाना कर हट कर आगे वो लाचार होई के इन्हें उन्हें देखे लागलक। जनाना कर हट कर आगे भला के कर बस चलेला, आदमी दुनिया से टकराए सकेला, पहे हठी गोमकाइन कर सामने तो एकदम बेबस हो जाएला। साधारण आदमी के तो का विश्व विजेता चर्चिल अपकन आपन गोमकाइन से विवश होई के कही रहे कि a man can defeat whole the world but can not defeat a single woman. Mardana कहलक, अच्छा तुम्हारी जैसी इच्छा, रिक्शा मिले या नहीं, ट्रेन छूटे तो छूटे, पर हम कर ही क्या सकते हैं, किसी तरह तो जाना ही है। तौलिया के अपन गोमकाइन के देते कहलक, अच्छा लो तौलिया से पसीना पूछ लो तो थोड़ा ठीक लगेगा। अपने रुमाल से चेहरा के पोछाए के धुकाए लागलक। इतने में तनिक दूर से गोटेक रिक्शा आवेक दिसलक। मर्दाना थिथाए के कहलक, एक ठो रिक्शा तो आ रहा है, लेकिन उसमें तो पैसेंजर लग रहा है, पता नहीं वो कहाँ तक जाएगा। खैर, आ तो गया, उसको बोलेंगे तो पैसेंजर छोड़कर वापस आ ही जाएगा। रिक्शा भिराले तो जनाना अपन गोमके से कहलक कि आप रिक्शा वाला से बोलिए कि वे पैसेंजर छोड़कर जल्दी आ जाएगा। कितनी देर में रिक्शा आया है, नहीं तो फिर मुश्किल होगा। मर्दाना रिक्शा वाला के हाथ हिलाए के रुके कर इशारा करते कहलक, ए रिक्शा, कहाँ तक जाना है? इसको उतार कर थोड़ा जल्दी आ जाना। रिक्शा वाला कहलक, बस सामने जाएगा बाबू, साहेब के उतराए के हम तुरते आएगा, देरी नहीं करेगा। रिक्शा पार होलक। खने दुइयो जनाना मर्दाना कर तनी मन बेस लागलक। मर्दाना कहलक कि चलो, रिक्शा तो मिल ही गया, किसी तरह अब स्टेशन पहुंच जाएंगे, गाड़ी पकड़ी जाएगी तो कोई दिक्कत नहीं होगी। जनाना कहलक, रिक्शा जल्दी आवे तब ना, टाइम से पहुंचा दे तो अच्छा है। उन्हें रिक्शा वाला दुई गो बक्सा, बेडिंग, अटैची के उतरालक, कोकरोम्बो बोह के भीतर आए रखलक और हाफा हाफी घोर पहुंचलक। अटैची बैगमन के रिक्शा में चढ़ाए के सरियालक। दुइयो जनाना मर्दाना रिक्शा में बैठल। रिक्शा वाला छहेर में तनिकन खड़ा होलक और गमछा से पसेना के पोछाए के धुकाए लागलक। उ कहलक कि बहुत गरम है बाबू, ई छैहर में तनी बेस लागलक। मर्दाना कहलक कि चलो भाई, थोड़ा जल्दी करो, ऐसे में तो गाड़ी छूट जाएगी, जरा जल्दी पहुंचा दो। रिक्शा वाला पूछलक, कहाँ पर जाना है बाबू? मर्दाना कहलक, रेलवे स्टेशन। रिक्शा वाला, अच्छा रेल टेशन, यहाँ से तो ढेरे दूर होता है, हुए से तो अभी पैसेंजर लाया। अच्छा हाँ, पहुंचा देगा, थोड़ा सा सुस्ता लेता है, गरम सूखेगा और हम चलेगा। गाड़ी छूट जाएगी तो फिर फायदा क्या? सुस्ताने और पसीना सुखाने में तो गाड़ी छूट जाएगी। तुम जल्दी से पहुंचा दो, आखिर पैसा ना लोगे। रिक्शा वाला, हम चलता है बाबू, तुरते पहुंचा देगा, गाड़ी धरा देगा। जनाना, अरे रिक्शा वाला, तुम तो बहुत बहस कर रहा है, पहुंचा देगा पहुंचा देगा, टाइम कितना वेस्ट हो रहा है, आखिर ट्रेन पकड़ना है ना। पैसा लोगे कि ऐसे ही पहुंचा दोगे? रिक्शा वाला, तुरंत चलता है माई जी। रिक्शा वाला लेंगा हाथे हैंडल के और भतखैया हाथे पाछे का डोरा के धैर के निहराते थोड़े दूर रिक्शा के ढेकलते लेगे लागलक, फिर चढ़ के जायक लागलक। तनी चढ़ाइन रहे से चाड़े पैडिल में खड़ा होई के धीरे धीरे रिक्शा के पेरे लागलक। मर्दाना, थोड़ा स्पीड में एकदम सीधे ले चलो यार, जल्दी से पहुंचाओ, इतना धीरे चलोगे तो कैसे होगा? रिक्शा वाला, चढ़ान है बाबू, चलता है, हम जल्दी पहुंचाएगा, आप मत डराइए। जनाना, इतना धीरे चलाओगे तो तुम कब पहुंचाओगे? एकदम स्पीड में ले चलो, आखिर पैसा ऐसे ही तो नहीं होता है। रिक्शा वाला गमछा से पसीना के पोछाते जाए और खड़ा होकर रिक्शा के पेरते जाए, मुदा ना रिक्शा तेज भागे और न झट के स्टेशन पहुंचे। दुइयो जनाना मर्दाना थोड़े स्पीड में चलो, जल्दी पहुंचाओ करते जाए। रिक्शा वाला एक हाथे खन पसीना के पोछाए, खन गमछा से धुकाए, तो ऊपरे दई के जोर से सांस छोड़े, नि मुंह के अगला कर के सांस लेवे। आखिर कोनो तैर चढ़ाइन के आखिरी में बड़का गोलचक्कर ठिन रिक्शा पहुँच गेलक। रिक्शा वाला सोचलक कि अब समथर सड़क में रिक्शा तनी धड़धड़ाए के भागी और पेरे कम होई। सीट में बैठ के तनी जोर से रिक्शा के पेरे लागलक। मर्दाना कहलक कि अब थोड़ा जल्दी करो भाई, स्पीड में चलो, बहुत देर हो रहा है। रिक्शा वाला कहलक कि अब देरी नहीं होगा बाबू, उधर तो चढ़ाइन था, रिक्शा भागता नहीं था, अब हम रेस से चलाएगा। रिक्शा तेजी से आगे बढ़ते रहे कि देखत है तो अगला चौराहा ठिन ढेर गाड़ी मन खड़ा है, भीड़ लागल है और सिपाही इन्हें उन्हें लौरी से चमकाए चलत है। रिक्शा जैसे पहुँचलक कि सिपाही फरकहे से जोर से गरजते कहलक, काहे हो? अरे रिक्शा, तू पगला गया है का रे? तोर लौकत नहीं खे? सामने जाम लगल बा और तू जबरदस्ती आवत। तोरा कुछ बुझावता कि ना? कूदते आए के हैंडल के लौरी से ठेठाते कहलक, चल पीछे घुमाओ। चार डंटल लगावब कि बस अपन बापे के रोड समझत लेता है। कहाँ जाए का हो तोरा? रिक्शा वाला, टीसन जाना है हुजूर। सिपाही, टीसन जाए के बाद तो ओने गलिया से घुस के निकल जाए ना होल तोरा, चल भाग जल्दी से। रिक्शा वाला, जाता है हुजूर, घुमाता है। कहते रिक्शा के घुमाए लागलक। रिक्शा के घुमाए के देखते दुइयो जनाना मर्दाना कर तेवर चढ़ गलक। मर्दाना कहलक कि अरे रिक्शा वाला, तुम तो सब चौपट कर दिया, हम लोगों को जल्दी जाना था और तुम कहाँ ला के फंसा दिया। तुम इधर लाया का है? पहले तो शॉर्टकट निकाल लेता। जनाना, ये सब तो रिक्शा वाला का धंधा है, इस सब लोगों को बेवकूफ़ बनाते हैं, इधर उधर घुमाएगा और अधिक पैसा वसूलेगा। इन लोग को तो बस पैसा चाहिए। मर्दाना, क्या कहे, जानते हुए भी सबके चक्कर में फंसना पड़ता है। अच्छा अब तो जल्दी से पहुंचाओ, फिर कहीं चक्कर में मत फंसा देना, हमको जल्दी जाना है। रिक्शा वाला, हम थोड़े जानता था बाबू कि ऐसा होगा सके, आप सीधे चलो बोला सो हम इधर आ गया, नहीं तो हम तो उधर से घुमाए के ले जाता। एखने तो हम उन्हें से लेके आया, सीधा में बिजी रोड होता है। जनाना, अब तो थोड़ा स्पीड में ले चलो, हम लोग क्या इधर देखने आए थे? जल्दी चलता है माई जी। कहते रिक्शा वाला खड़ा होई होई के रिक्शा के पेरे लागलक। थोड़े दूर हो गेलक कि सोकरा गली कर चौराहा ठेन बीच सड़क में दुई चार गो रिक्शा खड़ा रहे। रिक्शा कर आवल देखते एक ठो छोड़ा आलक और रिक्शा वाला के डपटते पूछलक, तोरा दिमाग खराब हो का बे? आज रिक्शा स्ट्राइक और तो रिक्शा चला लेहिन, सबकर खर्चा तोहे चलाबिन की का करबिन? रिक्शा वाला, का करी भैया, देखनी कल जीव ठीक नहीं रहो से चाड़े कमाए नहीं पारली, रात के तो कैसनो बिताली, आज कर खोराकियो नहीं रहो, गाड़ी नहीं निकलातली तो पेट चली कैसे? एहे तो बोहनी कही रही एखन आवत थी। इतना सुनते हो छोड़ा जोर से गरजते कहलक, तोर खोराकी नहीं रहो और हमर बाप के कोनो फैक्ट्री हो का बे? न स्ट्राइक करभिन तो रोज नहीं देखा थी कि कभी सिपाही पिटतो नी पैसा मांगतो, गुंडा बदमाश अलगे रंगदारी लेथु न, पैसेंजर पैसा देवे नहीं खोजतो न, मोरत ले रिक्शा फिर भी न और पेट नहीं भरतो। जाना थी हम जाक देबो नहीं, कही के आगे चक्का कर छुछी के घुमाए लागलक। रिक्शा वाला, एखन भैर मर जा भाई, माइन जा भैया, इमन के पहुँचाए के गाड़ी खड़ा कर दे। कहते रहलक मुदा उ छोड़ा नहीं मानलक। जनाना मर्दाना भी उ छोड़ा से कहला कि भैया हम लोगों को जल्दी जाना है, ट्रेन पकड़ना है, छोड़ दीजिए। वहीं वो छोड़ा पर कोनो प्रभाव नहीं पड़लक। आखिर रिक्शा वाला ढेकलते रिक्शा के दोसर गली से घुराए के ले लागलक। खन चेहरा के पोछाए, खन धोकाए, नहीं तो जोर से सांस छोड़े और होंठ के चाटते इन्हें उन्हें देखे जाए। जनाना जोर से कहलक, अरे रिक्शा वाला, तुम सब चौपट कर दिया, जर जल्दी से पहुंचाओ ना, ट्रेन छूट जाएगी तो क्या फायदा होगा। रिक्शा वाला कर प्यास कर मारे हाल बेहाल होत रहे, मुंह सूख जाए रहे, न झट के कोनो ठिन पानी मिले न पानी खोजे कर फुर्सत रहे। गली में एक ठिन चापाकल दिसलक तो रिक्शा वाला रिक्शा के खड़ा कर के चापाकल ठिन कूद पहुंचलक। जनाना मर्दाना झल्लाते कहले कि फिर तुम क्या करने लग गया, हम लोगों का टाइम फेल हो रहा है और तुमको प्यास लग रही है, तुम एक से एक नाटक कर रहे हो, हम लोगों को कहाँ ला के फंसा दिया, चलो जल्दी करो, स्टेशन पर खूब पानी पी लेना। रिक्शा वाला, जाता है बाबू, तनिकुन मुंह के भिंजाए लेता है, कही के चापाकल कर हैंडल के झट झट हिलाए लागलक, मुदा न पानी निकललक और न पियक पारलक। आखिर छोड़ के आलक और रिक्शा के ढकलते जाए लागलक। रिक्शा वाला सड़क किनारे कोनो ठेन साइकिल दुकान खोजे कि पंप से हवा भर लेल जाए, इमन के झटके पहुंचाए देल जाए। पहे ना कोनो ठिन साइकिल दुकान मिले ना हवा भरे पारे। रिक्शा के ढकलते आगे लेगे लागलक। इतने में दू चार गो रिक्शा वाला मन फिर छेकले। एक झन कहले कि का बे, कहाँ से तो बौराए के आवत? ऐसे तो बहुत कमाए होबे तो चल तोर घर आइज सब कर जनी छुआ के भेज देबो, हमरे तो कमाए नखी। रिक्शा वाला उमन के भी अपन दुखड़ा सुनाए लागलक। पहे उमन सुने के लिए तैयार नहीं होले। कहले कि चल गाड़ी के खड़ा करीने, जैसन सबकर पेट चली वैसने तोरो चली। बहुत आरजू बिनती करते में आखिर 5 रुपया कर बात तय होलक। कहले कि अच्छा जाई मन के टीसन पहुंचाए के गाड़ी खड़ा कर देबे और नहीं तो गाड़ी सीज होतो, हवा भर ले जा और जा। दुइयो जनाना मर्दाना सोचलें कि खैर अब स्टेशन पहुंचिए जा। रिक्शा वाला चक्का में हवा भरलक, 5 रुपया जुर्माना देलक, तले दुइयो झन के लेके कोनो तर स्टेशन पहुंचाए देलक। गाड़ी लगल रहे। जनाना मर्दाना जल्दी से उतर के कहलें कि चलो सामान के पहुंचा दो। बेचारा सामान के बोह के गेट तक पहुंचाए देलक। मर्दाना जेब से 5 रुपया निकला के रिक्शा वाला के धराए देलक। रिक्शा वाला कहला कि बाबू हुआ से 10 रुपया होता है, इतने ले तो लेके गया था तो 10 रुपया मिला था। मर्दाना कहला अरे तुम तो ऐसा फंसा दिया कि हम लोग बोर हो गए, तुमको हम 5 रुपया दे रहे हैं, 5 रुपया कम है, 5 रुपया में नहीं मानेगा बाबू, हम 10 लेगा। अच्छा लो 10 लो, तुम लोगों को तो आदमी को मर्दाना 10 कर नोट के रिक्शा कर सीट में फेंकते कहलक। रिक्शा वाला 10 के नोट के धरते ओंठ के चाटते अपन रिक्शा बट सोचते आवे लगलक कि जिंदगी कर रूप कैसन कैसन आहे। बस इतने है ये कहानी। ये कहानी का लिखवैया रहे पंचम साहू, कहानी का नाम रहे जिंदगी का रूप। ये कहानी के तोहरे मन ले लानल जाए रहे एग्ज़ाम टाइम बटले। ये कहानी कैसन लागलक बताबा, कमेंट बॉक्स में लिखबा कि कैसन लागलक कहानी। बेस लाइक होवी तो बेस लागलक कहबा, बेस नहीं लागलक तो का गलती होई रहे उखो बताबा। मोर चैनल के सब्सक्राइब नहीं कर रहा तो चैनल के झटे सब्सक्राइब कर देबा और अपन संगी साथी मन के भी कहानी के शेयर कर देबा। जल्दी भेटाब नवा कहानी कर संगे, तब तक ले मोके जायक देवा। जल्दी भेटाब, जोहार।